जय जोहार संगवारी हो, मैं परमेश छुरा आप मन के बीच में एक और नया वीडियो लेके आ गए हूँ। और आज हमर बस्ती में जो डिप्टी सिग्नल है, वहाँ एक प्रतियोगिता रहिस हे जनरल नॉलेज के, जेला जीके कंपटीशन बोलथे और हिंदी में सामान्य ज्ञान प्रतियोगिता बोलथे। और ये प्रतियोगिता ला हमर युवा संगठन शारदा उत्सव मंडल हा ऑर्गेनाइज करे रहिस हे और बच्चा मन ला कई कैटेगरी में बांट के कंपटीशन होए हे और एमे अपन जो युवा संगठन शारदा उत्सव मंडल हा अपन साथी मन साथ ये प्रोग्राम ला मिला के करथे और कई प्राइज भी एमे रहिथे। त हमन अभी वही युवा संगठन के एक मेंबर से हम आप मन ला बात कराबो, हमर सामने में ही खड़े हे। तो ये कंपटीशन हा कैसे टाइप के रहिथे? ये कंपटीशन बच्चा मन के सामान्य ज्ञान बर रहिथे। सामान्य ज्ञान मतलब कैसे बच्चा मन पढ़ाई लिखाई करत हे, लेकिन पढ़ाई लिखाई में कैसे सब्जेक्ट के हिसाब से पढ़थे। सामान्य ज्ञान मतलब कैसे जनरल नॉलेज भी होना चाहिए, क्योंकि कैसे पढ़ाई लिखाई के लेवल की रहिथे, लेकिन जो सामान्य चीज रहिथे वो भी मतलब पता होना चाहिए। वो सामान्य चीज मतलब पता रहना चाहिए, ओकर हिसाब से हमन सामान्य ज्ञान प्रतियोगिता लेथन। ये दूसरा साल हले हमन सामान्य ज्ञान प्रतियोगिता लेथन, एकर पहली दूसरा क्लब वाले मन ले, है ना। तो हमन एला सिर्फ और सिर्फ बच्चा मन के एक ब्रेन टेस्ट हो जी, और एक एक्टिविटी हो जी, मतलब और परिसर में एक पढ़ाई के माहौल बने रही, ओकर हिसाब से हमन एक प्रतियोगिता कराथन। एमे कौन से कक्षा से लेके कौन से क्लास तक के जो भी है, एमे छात्र मन हा एमे प्रतियोगिता में भाग लेथे? अच्छा, एमे जैसे पांचवी से लेके पूरा ग्रेजुएशन तक के बच्चा रहिथे, लेकिन पांचवी से ग्रेजुएशन ये सिर्फ नाम के, है ना। एमे कैसे जो भी बच्चा टैलेंट है, जैसे मान लो कोई बच्चा दूसरी में पढ़थे लेकिन ओकर अंदर पांचवी के टैलेंट है, या फिर वो आगे अच्छा कर सकथे, तो ओमन भी एमे दिला सकथे, है ना। मान ले ग्रेजुएशन तक के, तो एकर मतलब ऐसे नहीं है कि आगे के मन नहीं दे सके। तो ग्रेजुएशन के बाद वाले मन भी यार पेपर ला दिला सकथे, जेकर इच्छा है, जेकर अंदर टैलेंट है, जेकर अंदर कॉन्फिडेंस है कि मोर अंदर एबिलिटी है, ओमन सब दिला सकथे पेपर ला। और अपन अपन एबिलिटी नहीं, वो भी दिला सकथे। हाँ, जो नहीं पढ़ा तो भी बना, पढ़े लिखे लोग, मतलब शादीशुदा भी लोग हवे, ते मन भी अगर इच्छा है यार मोर अंदर टैलेंट है, मैं भी दिलाऊं, 10 रुपया कौन सा बहुत बड़े बात है, है ना, तो वो भी मन दिला सकथे। और एमे जैसे जनरली कौन सा सब प्रश्न एमे पूछे जाथे, जैसे विषय भी लेथे का कुछ? हाँ, एमे सबसे पहले एमे अलग अलग, जैसे राजनीतिक आथे, है ना, राजनीतिक, सामाजिक, रामायण के, महाभारत के, करंट अफेयर, ज्यादातर सबसे ज्यादा इंपॉर्टेंट है करंट अफेयर। हाँ, ओकर अलावा गणित के भी रहिथे, विज्ञान के भी रहिथे, जो अभी सोशल में सोशल में चला, सोशल मीडिया के भी बहुत सारा क्वेश्चन रहिथे। ऐसे सब चीज के क्वेश्चन ला हमन एक क्वेश्चन पेपर में डाल के देथन। एमे कैसे तीन ग्रुप रहिथे, है ना, पांचवी से सातवीं एक ग्रुप, आठवीं से 10वीं एक ग्रुप, और ओकर ऊपर के एक ग्रुप। ये तीनों के अलग अलग क्वेश्चन पेपर बनथे। ये तीनों के अलग अलग क्वेश्चन पेपर में सब्बो सब्जेक्ट के आसान कठिन सब क्वेश्चन मन ला डाल के हमन बच्चा मन ला देथन। और एकर से का है, ओमन हमन ला पता चलथे कि कौन से बच्चा कौन से फील्ड में ज्यादा अपन दिमाग लगाथे। और आप मन ला कैसे, यानी कि ये चीज के अपन, यानी कि सोच रखो कि अपन जीके कंपटीशन कराना चाहिए हमर बस्ती में, अभी नहीं होथे जीके कंपटीशन त। हाँ, तो हाँ, पहली हमर बस्ती में जीके कंपटीशन होए। अब कैसे हमर युवा संगठन शारदा उत्सव मंडल, हमन तो अपन एक मोटिव रखे हन कि साल भर हमन ला एक्टिविटी कराते रहना है। अब बहुत सारा एक्टिविटी में एक एक्टिविटी ये भी रहिसे, जेला पहली कोई दूसरा मन करात रहिसे, लेकिन अब हमन सोचे हन ओमन बंद कर डरे, तो हमन शुरू कर लेथन। तो हमन अपन तरीका से, अपन हिसाब से, हमन अपन कार्यकर्ता मन ला सोच समझ के बढ़िया हमन ये चीज ला शुरू करे। तो अभी अगला एक्टिविटी आप मन के का होने वाला है? अगला एक्टिविटी हमर मन के तैयारी है खेल महोत्सव के। खेल महोत्सव में जैसे पूरा एक हफ्ता तक के अलग अलग, अलग अलग खेल रही बच्चा मन बर, छोटे बड़े, है ना। और अब जो बच्चा मन ह अच्छा सहभाग करके सब बच्चा मन अपन अपन 100% दी, और जे बच्चा सबसे अच्छा प्लेयर निकल के कोई भी फील्ड के, तो अगर हमर तरफ से हो सके तो हमन ओमन ला क्लब के सुविधा या फिर ओकर अंदर अच्छा टैलेंट है तो ओला आगे बढ़ाए के, जो भी आगे बढ़े ओला जो भी लगत है चीज, ओला हमन अपन युवा संगठन के तरफ से प्रोवाइड कर सकथन। और अभी जैसे ये एग्जाम होइस हे, त आप मन प्राइज रखे हो, का का रखे हो और कब जो ये प्रोग्राम होने वाला है, आप मन डिस्ट्रीब्यूट कब करोगे? युवा संगठन शारदा उत्सव मंडल में अभी जो सामान्य ज्ञान प्रतियोगिता होइस हे, ओकर प्राइज डिस्ट्रीब्यूशन अगले संडे 14 तारीख को रखे गए। 14 जनवरी 2024 को एकर प्राइज डिस्ट्रीब्यूशन रखे गए, यही शीतला माता मंदिर में। एमे प्राइज के अभी जैसे सब पहली कैश प्राइज मिले, वैसे हमन कैश प्राइज के तो कोई अभी सोचे नहीं है, बट समय में जो अगर कैश प्राइज बन गया हमर मन से, ओला हमन दे सकथन, है ना। एकर अलावा हमन ह शील्ड, ओकर अलावा कॉपी किताब, मेडल, है ना, ये सब चीज हमन ह बच्चा मन ला प्रोवाइड करथन। साथ में कैसे जे बच्चा मन ह विनर चुन के आए गए, ओमन ला ऐसे भी तो हो सकथे कि जे मन के दिमाग में ऐसे रहिथे, कि ये बच्चा विनर आगे, हो सकथे चीटिंग करे होही, या फिर वो बहुत सारा लोग मन के माइंड में ये क्वेश्चन रहिथे। तो वो बच्चा मन के दिमाग से वो क्वेश्चन ला हटाए बर हमन ह जे दिन प्राइज डिस्ट्रीब्यूशन रही, वो दिन हमन ह जी क्विज कंपटीशन भी लेने वाले हैं, है ना। एक क्विज कंपटीशन में कैसे रही कि बच्चा मन जे मन जीते हवे, उखर मन के अउ क्विज कंपटीशन, मतलब अउ क्वेश्चन पूछबो, अउ मन ला कॉन्फिडेंस बढ़ी। हाँ, और थोड़ा से मनोरंजन भी मनोरंजन भी हो जी, और बच्चा मन ला अच्छा भी लगही कि नहीं, हमन जीते हन त जीत में भी हमन जीत गए, जीत गए। है ना। कैसे 10 में से विनर निकलना अलग बात होथे और विनर में से विनर निकलना बहुत बड़ी बात अलग बात होथे। जैसे कि संगवारी हो, हमर सामने रहिस हे युवा संगठन शारदा उत्सव मंडल, और ये मंडल हा अभी जीके कंपटीशन करवाइस हे, और अगले हफ्ता एकर प्राइज डिस्ट्रीब्यूशन भी है, जो शीतला मंदिर के पास ही भवन में रखे गए है। प्रोग्राम में उस दिन क्विज कंपटीशन भी सुनने में आथे, भवानी सर हमन ला बतात हे, तो आप मन जरूर पहुंचू। कौन से तारीख को है? 14 तारीख। 14 तारीख को है, जनवरी, 14 जनवरी। जनवरी 2024 को एक संडे। संडे को माता मंदिर भवन में रखे गए है, तो आप मन जरूर यहाँ पहुंचू। और आज के हमर वीडियो यही हमन समाप्त करत हन, और हमर चैनल ला जेन मन हम सब्सक्राइब नहीं करे होही, तेन मन आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर सकथो। हमन डिप्टी सिग्नल और छत्तीसगढ़ी से जुड़े हमन अपडेट देते रहिथन नागपुर के। तो जय जोहार संगवारी। जय जोहार।